जा रे मर्दे पगला देब तू लोग हम का करी हो। अरे कहना क्या चाहते हो? अरे हम ये कहे के चाहतानी कि मर्द भाई खेसारी लालवा यादवा कितना ही ढीली हमरा तो ये नहीं के बुझात। जरा सबर करो। वो अभी इंटरव्यू करे लखो अतना बिगता शरीफ जैसे एकरा के कोनो शरीफे नहीं खे आ एकरे गाना आगे चलता। रंगबाज राजा जोन गाना बा ग्लोबल म्यूजिक चार्ट में नंबर 1 पर चल गइल। हमरा बाबू भी चल गइल। भाग रे छार कैसन गाना बनावत रह सब झूठो खानी कमाए खातिर सब कुछ करियस जौन मन करे तौन करस तोनी खातिर हले गुला करबस और आ झूठो खानी चोरी के गाना गइब बस पवन सिंह के पोंछ पकड़ के जिया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। ना तो तार इलेक्शन के बेला से पावर तो गइले बा। चलो हो भाई अब ना कहो ना तो सरवा कहीं मोर गरा जाई तो